भुलाबे मोला, मया करथंव मैं तोला, कइसे रोवत तैं मोला छोड़ देबे। मैं बइहा दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरी जगा के रे, कइसे रानी मोला छोड़ देबे। ए साल ह तिहार बार के साफ सफाई अब्बड़। थक गेंव गा, चल तो गाना सुनाथंव कनिक। यहू हर हज थे कनिक में। कइसे नइ सुनात हो गाना? तो रात भैया करा पूछा कनिक हो। ये सारा लइका लोग मन बर गेड़ी बनाए लगथे का, हरेली तिहार आथे तहाँ ले। भैया, तैं का करत हस गा? गेड़ी बनात हंव रे, गेड़ी। का लेडी? लेडी कहाँ बनाथे गा? लेडी तो करथे। अरे साला, गेड़ी बे, गेड़ी, गेड़ी। गेड़ी के गा, वो तिहार वाला? हाँ, हाँ। ले बने, बना, बना। देख तो गा भैया, ये चलत नहीं, ईयरफोन ह कइसे? का ह नहीं चलत बे? ईयरफोन ह गा। त मोबाइल लगाबे तभे चलही सारा। आई, मोबाइल कइसे लगाहूँ गा? तो हमर बाबा गाड़ी नहीं दिही। अरे सारा भैरा। चल बे, भाग, भाग। सारा भैरा का करके। खेत में पैरा वैरा नहीं भरन, मैं जात हूँ, कहीं सुनून सकल नहीं है, हम लोग गाड़ी जात हैं। अबे भैरा, पानी गिरत होही रे, जाके निकाल दे। तोरे नानी गिरा, हमर नानी काबर गिरही? कपड़ा वपड़ा सुखा होही ते हमर लंगन तो चड्डी सुखा साला भीग जही हमर काहे। ए साले टूरा तिहार बार के दिन आही कि नहीं आवे, फोन लगाओ एला। May I come in? Come in? उठाइए ना। हेलो। हाँ रे। टावर में चढ़ ना बे। अबे तो टावर में थोड़ी। हाँ, ठीक, ठीक, ठीक। कइसे त कल तिहार बार के आबे कि नहीं आज गाँव रे? हाँ, आहूँ ना। लेकिन भाई व्यवस्था से रखबे त आहूँ। या, कइसे नहीं करहूँ पगला? हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरे, पक्का व्यवस्था करहूँ। अरे अभी सेटिंग ला घुमात हँव ना। चल बे, सेटिंग साटिंग के चक्कर में मत रहे कर। हाँ, हाँ, ले, ले। ठीक, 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 ले आहूँ मैं। चल ठीक है, कल बिहनिया पहुँच जाते हैं। हाँ, चल ठीक है, कल सुबह तक पहुँचत हँव। हाँ, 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 चल ठीक है, रखत हँव, रखत हँव। गेड़ी बनात हँव लइका लोग मन बर। हाँ, हाँ। वाह, सुनत हस हो? हाँ। हमर लइका एकदम जबरदस्त है, साफ सुथरा है, काहीं नहीं जाने। दारू, मंजन, बीड़ी, काहीं ला नहीं जाने। काहीं नहीं जाने हो? हाँ, हाँ, काहीं नहीं जाने हो। तो सेन भारत नी दारू पकड़ा रही थे, तोरे लइका ताय का हो? नहीं हो, वो मोर लइका नो है वो। क्यों है तोर हो? हाँ, वो अपन दाई के लइका हरे वो। मोर लइका नो है सारे हा। का, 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 अच्छा भाई, छोड़, खेत ताही चलबोन, चा। ले चा, हाँ, चा, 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 चा। तोला कोन जाल कहात बे भैरा साले, बैठ बे। चुप बैठे रह, ते ही तनी, कहीं नहीं जाना है तोला। दो तनी हमर खेत में जाने दो। ए सारा भैरा ल निपटावा का जी? निपटा। पैरा ल निपटाबे? कति पैरा ल निपटाबे ते? जा साले हो, अकेला डर हमला काहे? मैं बइहा दीवाना तो प्यार के मारा। ए सारा भैरा ल धसावा का जी। मैं बइहा दीवाना तो प्यार के मारा रे, पीरी जागा के रे, कैसे सारा ऐसे करी। खेत में कमाए बर बुलाहूं लंग लंघा कतर के भैरा, खा दी तोर जरी हा। अउ अभी नहीं बुलात हूं तो आवाज हंसिया घर जाबे। चल रे। आज मोर दोस्त आने वाला हे। साला वही दो हरे का रे? वही तो लागत हे। हाँ, चल, चल, चल। उही कर मन के खेत उही हरे, कइसे लागथे? चल, साइड में लगा गाड़ी, चल। अबे, यहाँ ना छत्तीसगढ़ी में बात करेंगे, ठीक है? वहाँ अपने सिटी में जाके किसी को बताना मत, ठीक है? हाँ। साला बेइज्जती नहीं कराने का अपन। ठीक है। अपन देहाती लोग नहीं है, समझ रहे नहीं? हाँ। अबे साले लोग को क्या मिलता है बे खेती किसानी करने से? साला कीचड़ वीचड़ में काम करते रहते हैं, समझ नहीं आता। कुछ नहीं रखा भाई इस खेती किसानी में। अगर मेरे साथ अगर काम करते ना, तो एक महीने में लाखों करोड़ों से रुपए से खेलते। ऐसा? हाँ। भाई, लेकिन किसानी करबे त अलग ही मजा आथे ना। अलग ही मजा हे वो। कोन 24 घंटा दूसर के नौकर बन के रहा? तेकर ले खुद के नौकरी कर। अबे वो है लड़के लोग, देखो। भिखारी टाइप कैसे कैसे कपड़े पहने रहते हैं, क्या? क्या करो उधर बे? कहाँ रे बोचकू? कहाँ बोचका मोर भाई? अरे भाई, ये क्या बोचकू को बोल रहा है यार, मेरे सामने से लोग आए भाई, इतना बेइज्जती मत करना यार। अरे ले चल, छोड़ ओला, गला मिल, गला मिल। अबे बे, क्या कीचड़ वगैरह लगा हुआ है बे, साला पूरा कपड़ा खराब हो जाएगा ऐसे में तो। अच्छा ले चल, ठीक है, बहुत दिन बाद आहस, आ बैठ ए मेर, बैठ, बैठ भाई, बैठ, बैठो, बैठो। बैठा कहाँ, बैठा रे। हाँ। ए देख भाई, इही हरे हमर खेती। अच्छा, तो ये सब खेती किसानी करने में कितना कमा लेते होंगे यार? मेरे साथ सिटी में काम करते हैं अभी, लाखों में खेलता है, लाखों में। ये क्या रखा है कीचड़ वीचड़ काम करने में, हाँ? अच्छा, मोला एक बात बता भाई तोरन, तेहा रात कन का खाथस? रात में? अपना तो खाने पीने की स्टाइल ही अलग है यार, सिटी का बात ही अलग रहता है कुछ। अच्छा। अपन जो लंच जो करते हैं ना, पिज्जा, बर्गर, वहाँ पे खाने का स्टाइल ही कुछ अलग रहता है यार। अच्छा, अच्छा। पेट भरे बर का खाथव? वैसे तो अब खाने में तो हम राइस ही खाते हैं। राइस खाथव नहीं? हाँ। कहाँ से लाथव राइस ला? वही मॉल वगैरह से। अच्छा, मॉल वगैरह से। हाँ। मॉल वगैरह मन कहाँ से लाथे? लेते होंगे व्यापारी लोगों से। व्यापारी मन कहाँ से लाथे? किसान लोगों से लेते होंगे। त जब असल में इहीच ला खाना हे, त तोला बाहर जाके मेहनत करे के का जरूरत रे बइरी? अउ ये जतना हिंदी झाड़त हस ना, गाँव म आके मत झाड़े कर हिंदी विंदी ला। शुद्ध छत्तीसगढ़िया हरन, उहाँ गे होबे भले, लेकिन तोर बाप दादा मन ह पूरा इही ही तोला अतना बड़ आदमी बना हे। हाँ भाई, ये बात तक मैं कभी सोचे नहीं हूँ यार। हाँ, त एक काम कर, खेत जाथस, दुकान जाथस, बहुत अच्छा हे, लेकिन गलत संगत में कभू मत पड़बे भाई। ये हमर छत्तीसगढ़ के पहला तिहार हरे, आज के दिन ह हरेली ह। ये किसानी हवय, ते हमर छत्तीसगढ़ के नींव हरे। एकर बिना हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति अधूरा हे। तेकर कारण भाई ते शहर में जाके तरक्की करत हस, ठीक हे, लेकिन गाँव के कला संस्कृति कभू झन भूले कर, ठीक हे? हाँ भाई। सुने रे बोचका? हाँ भाई, आज ते मोर आँखी ल पूरा खोल देस यार। हाँ। मैं बहुत बड़े घमंड में रहेंव यार कि मैं हाँ सिटी में काम करता हूँ इसी के। लेकिन मोला आज पता चलिस गाँव के मिट्टी में कतना ताकत हे। सारंगा, सारंगा, सारंगा। चलो अब घर डाहन चलथन, कपड़ा वपड़ा चेंज करथन। चलो, चलो। फिर मस्त देखे बर निकलबो। फेर काला देखे बर निकलबन कहात हस? अबे सेटिंग वेटिंग नहीं कहात हों रे, खेत खार देखे बर निकलबो कहात हों। अच्छा, ठीक, ठीक, चलो, चलो, चलो। चलो। वो पूरा दुहा का पूरा हमर खेत हे। होगे बियासी नांगर धोवागे, होगे बियासी नांगर धोवागे, आगे तिहार हरेली। ए संगी रे, ए गड़ी रे, चलना खपाबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये रहिस हमर मन के नवा वीडियो, कैसे लगिस होही आप मन कमेंट में जरूर बताहू। अउ आप सब झन ला हमर यूट्यूब परिवार के ओर से हैप्पी हरेली। हैप्पी हरेली। हैप्पी हरेली। अउ देख लू दो संगवारी हो, ये वीडियो थोड़ा जल्दीबाजी में बने हे और भूल चूक से कुछ गलत शब्द बोल दे होबो तो ओकर लिए सॉरी दिल से। अउ सब कैरेक्टर में बोले हे, लेकिन सब अपने भाई हरे, है ना, कोई गलत मत समझू, सब छत्तीसगढ़िया हरे हमन हा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।